जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ स्वागत हे आप मन के मंझनिया के खबर मा। चलो एक नजर डालथन देश विदेश अउ राज्य के 10 प्रमुख खबर मा। मुंबई मा तीन मंजिला इमारत गिरिस, नौ लोगन ला बचाए गइस, राहत अउ बचाव काम जारी। मुकेश अंबानी के घर के पता पूछत रहिस दो संदिग्ध मा एक ला हिरासत में ले लिए गइस। देश मा पिछले 266 दिन मा कोरोना के सबले कम केस, सक्रिय मामला मा गिरावट। श्रीनगर मा आतंकी मन सेल्समैन के गोली मारकर करिस हत्या, 24 घंटे के भीतर दूसरा वारदात। भोपाल मा 100 से 250 रुपए तक कम हो सकथे बस के किराया, बस ऑपरेटर मन दीस मंजूरी। नीतीश सरकार 3.5 लाख शिक्षक मन ला दिही तोहफा, मिलही 15 फीसदी बड़े वेतन के लाभ। रायपुर मा 11 नवंबर को एसपी ऑफिस मा लगही जनदर्शन, पांच जिला के जनता मन के सुने जाही समस्या। पंथी नर्तक डॉक्टर राधेश्याम बारले ला पद्मश्री सम्मान, सीएम बघेल ह डॉक्टर बारले ला फोन करके दीस बधाई। राजधानी मा आज ले घूम घूम कर लगाही टीका, टारगेट ला पूरा करे बर स्वास्थ्य विभाग ह बदलिस व्यवस्था। छत्तीसगढ़ में एक अउ जंगल सफारी, भोरमदेव अभ्यारण्य से लगे जंगल मा 191 हेक्टेयर भूमि चिन्हित, 3 साल मा 75 करोड़ के लागत से बनही। असने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना ना भूलहू अउ नोटिफिकेशन बर बेल आइकॉन ला जरूर दबाहू। आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।